तो संगवारी हो, देख सकत हा, अभी फिलहाल होत हवय घर मा ये हल्दी धोई के काम चलत हे। संगवारी हो, देख सकत हा, अभी हमन धोने वाला हन हल्दी। टंकी। ये टंकी धोने वाला हन। छोटे से स्विमिंग पूल है यार। निकलूंगा पुष्पराज। पुष्पराज? नहीं निकलूंगा मैं, मैं साला झुकेगा नहीं। तो देख सकत हो संगवारी हो, आगे मैनेजर हे, हमन ला काम करवात हे। ए तुमन ह वर्कर हरा मोर, जल्दी जल्दी करिहा तब तो भात बासी मिलही। जल्दी कर या तो भात बासी। तो संगवारी हो, देख सकत हो अभी का है, मौसम एकदम सुहाना है। ये हमर पैरा और सामने है कुंती। तो कुंती, का बुता होथे? गोबर कचरा करे जाता हूँ। ये देख सकत हो संगवारी हो, ये ये हो देख सकत हा, ए हरे मुनगा के थरहा, जेला मैं दे हवं, लेकिन कैप्चर नहीं कर पाए, ओखर ले सॉरी। अउ ए दे, एमा बन कांचरा होथे, मैं नहीं जामही कहत रहे, लेकिन मस्त जामिस हे। ए दे मुनगा के। तै कितना दिन में फल देल चालू करही? अभी तो थरहा देन भगवान, अभी एला अंते अंते लगाही एक एक ठो पेड़। ऐसे का? के ठन पेड़? तो संगवारी हो, ये देख सकत हो, का चीज हरे? कमसैया। कमसैया? कमसैया कहिथे। कमसैया कि कोचई? जिमी कांदा हरे। अच्छा, जिमी कांदा हरे। एला कमसैया कहिथे। दे दे, ए लाए नहीं है गा। मूर्ति लेबे? ये दे। आय? शंकर भगवान, पार्वती, गणेश। ये कतना के? 160 रुपया तो आएगा। और संगवारी हो, फाइनली माता राम लेके आए भगवान। और संगवारी हो, गली में मैं निकल के देखे तो हमर बस्ती के हस्ती मन ह भगवान के मूर्ति ला बहुत सारा लेके आ रिहिस, तो दिखत रिहिस हवय संगवारी हो। और हर तरह के भगवान के मूर्ति रिहिस हवय। भगवान शिव देख सकत हो, भगवान कृष्ण पीछे में हवे और लाफिंग बुद्धा भी बगल में हवे संगवारी हो। और देख सकत हो, मोला तो देख के सबे ला लेके मन करत रहिस हे, बाकी क्या है संगवारी हो कि बजट नहीं होत रहिस, ओकर वजह से मैं हा कम से कम के बारे में सोचेंव। माता राम तो लाफिंग बुद्धा ले के बारे में सोचत रहिस, लेकिन मैं सोचेंव कि भाई। और संगवारी हो, मोला तो माता लक्ष्मी और भगवान विष्णु के जोड़ी बहुत ही पसंद आथे संगवारी हो, ओकर वजह से मैं ओला लेने के सोचेंव। एती देखा ना फोटो, एती देखा ना दीदी, एती देखा ना, वो भगवान ला देखा दे। हाँ, ये देख सकत हो, पूरा भक्तिन लहुट गे दीदी ह। तो संगवारी हो, बहुत टाइम छाटे के बाद मैं पा घलेंव मोर पसंदीदा मूर्ति, भगवान विष्णु और माता लक्ष्मी के शानदार मूर्ति। आप ला देख के कैसा लगत हवय संगवारी हो, आप ला पसंद है कि नहीं, कमेंट करके जरूर बताहा। तो जय जोहार संगवारी हो, आज हमन ह छानी छाने वाला हवन। अउ का कथे, फिर एती पर ला छाबो छानी ला, किचन अउ कोठा बस ला। तो फिर तब तक के लिए हमर वीडियो में बने रहा। ये हवय गौरी। का गौरी, कौन सा क्लास पढ़बे ये साल? छठवीं। तो ये एती आना गौरी। एडमिशन बर जाना कह दिया। तो गौरी ला एडमिशन भी कराना जरूरी है। साले ह छठवीं पढ़ने वाला हवय, पांचवी में बी ग्रेड से पास होए हवय भूपेश काका के बदौलत। सही बात है, स्कूल ले भाग जात रहिस हे, फिर भी पास हो गलिस हे, बहुत बड़े बात है। संगवारी हो, माता राम खात हवय खाना, ओकर बाद हमन भिड़बो काम बूता म, यानी कि हमर छानी ला छाए के प्रोग्राम म। संगवारी हो, माता राम पैरा ला उर्रत हवय और ये पैरा ला हमन ह छानही म डालबो, जेकर नीचे म पन्नी दबे रही। और ये कुंती देख सकत हो। संगवारी हो, मौसम के मिजाज धीरे धीरे बदलते जात हवय और ये माता राम देखत हवय कि एकरा ओल्ला पर घरे हवय और हो सकत हे कि एमा ले पानी अंदर आ सकत हे, एकर वजह से ये पोल्ला म लकड़ी डाले के उपाय करत हे माता राम ह। और संगवारी हो, मैं लकड़ी खोजत हूँ और ये फाइनली मोला मिल घलिस हवय बांस, जेला माता राम ला मैं दे हूँ। और संगवारी हो, सामने देख सकत हो कुंती, ओला मोला पैरा देना है, लेकिन मैं थोड़ा मस्ती के मूड में हूँ। और ये रहिस रिजल्ट। हाँ। और संगवारी हो, कुंती मोर बर कौआ घलिस हवय और वो ह ब्लॉगिंग नहीं करव, ऐसा टाइप के ओकर प्लान बनत रहिस हे, देख सकत हो, मुंह ला एकदम फुलो दिए हवय, गुस्सा से मोला देखत हवय, बदला लेने वाला है लगत हे। 10 रुपया के अतका ला के आए हाँ बड़े अम्मा से। बड़े अम्मा? हाँ। कौन बड़े अम्मा? मोर बड़े अम्मा। कहाँ वाले? बताओ। हाँ? मच्छी मन के दुकान हे ना, है तू तो बड़े दिन जात के पे नहीं, उहे। अरे बाप रे। त साइकिल ले जाबो आज। साइकिल ले हे ना? हाँ, हम जाबो, हम नहीं चला सकन, हम कोनो में भड़ाक ले हो जाबो। गुलाब जामुन तो दिखा। ओ संगवारी हो, हमर मन के चलत हवय देसी जाम के पार्टी। और जाम तो मोला बहुत ज्यादा पसंद है संगवारी हो, आप लोग ला पसंद है कि नहीं, कमेंट करके जरूर बताओ। हैं? कौन गाँव के हस? यहीं के। ता खेत में का करत हस? हैं? काबर? ऐसे का? कोनो चोर लेके जाई तो चलही तो रहता। हैं? तो संगवारी हो, आप ला वीडियो कैसे लगिस हवय, कमेंट करके जरूर बताहा। मिलथन अगले वीडियो में। वीडियो देखे बर बहुत बहुत धन्यवाद।